अरे चक्षु चला रे क्या मो खाइबा थाली आसी धुली पकई बहुत बड़ा भूल कर दे ये से सला এইটা গোটা পাগল कौन है पागल এইটা পাগল तो ठीक कहि छु सब এইটা পাগল ए सलाटा निश्चय गोटे पागल ही अबे आई सला कत डाक जबा ए भाई तुम्हें माने खेल खेलु चला मु भी तुम साथी खेल खेलिबी कौन खइलु पे सला तू याकू खेलो बोली भाबु छ हम खेलो खेलु छु ए ठीक खेलो फेलो किछि चलिनी जा कहू छी ना मु जिमिनी भलरे कहू छी जगह चली चली जा ना मु जिमिनी काई किछि बोली भाई मु तुम साथी खेल खेलिबी कल खेलु हम मो साथी रे खेलो खेलु अरे जछ ভাই ए सला पागलटा याकू खेलो बोली भाबु খেলো বলি বাবু अरे खेलटा भल भाबरे खेले एमिति खेल खेलेबू जीवन रे सड़ा खेलर ना कहबनी कि खेल खेलवा इच्छा कर खेल दे পাগল তোতে সবুজ রে নাই मते डाकू जाओ काई की খেলো খেলিবু खेलो तुम्हें मो सहित खेल खेलिबी খেলো খেলিবু চল খেলিবা ए তোতে কবাডি খেলো জোড়া আছে कबड्डी खेला हां सही कबड्डी खेलो खेलिबा খেলিয়া हां চল খেলিবা ठीक खेलो ঠিক খেলিও ठीक कबड्डी खेलो खेलिबा रेडी कबड्डी तुम्हें तो मारू जा नहीं जम्मा मारिबिनी ताइले खेलिबा खेलिया रेडी ले कबड्डी पागल चली गला सतरे चली जाई अरे सुंदरी तनुजा तनुजा तुम से आस पागलटा जगह छाड़ी चली जाइए आम यथा शीघ्र ए स्थान छाड़ी माणिक राज्य को चली जा आस आ जमा भी अनेक वर्ष पर आज मु तनुजा को पाखरे पाइली सतरे तनुजा आज तुम गोरा गोरा देहटा मो देहरे लगे मो देहटा शीघ्र जाऊँगी सतरे चाटी कौन हो जाऊँगी आज समर धन आज समर संकातुड़ी आज समर प्रियतम आज समर कान वल्लभ आलो ए तनुजा मो पाखक आस धन सतरे तनुजा तुमको पाई मो जीवनटा धन्य होती तुमको माणिक राज्य को नहीं पाठ राणी कर रखेल तनुजा अनेक दास दासी तुम सेवा करेंगे आलो ए धन सतरे तुम्हें राज्य करुछ अरे ओठना तो खोली दियो प्रिय अरे ओठना तो खोली दियो देखा चाहे तुम सही चंद्र बदलटा अरे खोलो खोलो प्रिय अरे ओठना खोल अरे ए सोला पागलटा पूरा चली जाइला पुणी थे कौन पे आस सोला सर जीवनी कौन कर तत्ते डाकुच तत्ते पर जो खेलटा खेलुथिन सेटा ठीक लागुनी मते कुतु कुतु लागु चुप कर कौन कर कुतु कुतु लागु कुतु कुतु लागुथिन अबे सोला तत्ते पर जगह चली चली जाबा कह
କାହିଁକି ଆସିଛ ନା ମୁଁ ଯିବିନି କାହିଁକି ଯିବୁନି ଦେଖ ମୁଁ ଯାଉଥିଲି ହଁ। ହେଲେ ତୁମେ ପୁଣି ଖେଳ ଆରମ୍ଭ କରିଦେଲ ମନେ? ସେଥିପାଇଁ ଦୌଡ଼ି ଆସିଲି ଓହୋ ତାହେଲେ ତୁ ଶଳା ଯିବୁନି ଖେଳ ଖେଳିବୁ ସତରେ ଖେଳିବୁ ଚାକିରି ଭାଇ ଏଥର ଖେଳଟା ମୁଁ ନିଜେ ଭଲ ଭାବରେ ଖେଳିବି ଆରେ ଆବେ ଶଳା ପାଗଳ ଆସୁନୁ ଖେଳ ଖେଳିବୁ ପୁରା ଆରେ ମୋ ସହିତ ଖେଳିବୁ ତୁମେ ଏ ଭାଇ ତମ ସେ ସାଙ୍ଗ ନା ଭାରି ଦୁଷ୍ଟ ଲୋକ ମତେ ମାଇଲେ ଏ ସେ ଜମାରୁ ଖେଳିବନି ମୁଁ ଜମା ମାରିବିନି ଭଲ ଲୋକଟା ଆରାମରେ ଖେଳିବା ଆସ ତାହେଲେ ସମସ୍ତେ ସାଙ୍ଗ ହେଇକି ନାଇଁ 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 ପ୍ରଥମେ ଆମେ ଦି ଜଣ ଖେଳିବା ଯଦି ଖେଳଟା ଭଲ ଲାଗିବ ମୋତେ ତାହେଲେ ସମସ୍ତେ ମିଶି ପୁଣି ଥରେ ଖେଳଟା ଆରମ୍ଭ କରିବା ଦି ଜଣ ମଜା ଲାଗିବନି କାହିଁକି ମଜା ଲାଗିବନି କାହିଁକି ମଜା ଲାଗିବ ହଁ? ସମସ୍ତେ ଖେଳିଲେ ମଜା ଲାଗିବ ନାଇଁ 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 ଆରେ ସମସ୍ତେ ଖେଳିଲେ ଗୋଟାଏ ଖେଳ ପୁଣି ଥରେ ଖେଳି ହେବନି ସମୟ ଅନେକ ଅଛି ଆମେ ଦି ଜଣ ଖେଳିବା ଭଲ ଲାଗିବ ସମସ୍ତେ ପୁଣି ଖେଳିବା ସତ କହୁଛ ହଁ। ଏ ଭାଇ ମତେ ଗୋଟିଏ ଖେଳ ମନେ ଆରେ ପଡ଼ିବ କୋଉ ଖେଳରେ ଭାଇ କୋଉ ଖେଳ ହଁ। ଖେଳିବା ହଁ। ଖେଳିବା ସେଇ ଖେଳ ନାମ କହିବି ହଁ। ଭାଇ, ସେଇ ଖେଳର ନାମ ହଉଛି ସେଇ ଖେଳର ନାମ ହଉଛି ବରକନିଆ ଖେଳ ବର କନିଆ ଖେଳ ଖେଳନ୍ତି ଖେଳନ୍ତି ନା ଆରେ କେମିତି ଖେଳନ୍ତି ଭାଇ ଦେଖ କେମିତି ଖେଳନ୍ତି ମୁଁ କନିଆ ହଁ। ତୁମେ ବର ହେଇଯିବ ଆମ ବାହାଘର ଏଇ କଣ କହିଲି ତୁ କନ୍ୟା ହବୁ ମୁଁ ବର ହେବି ତୋ ସହିତ ପୁଣି ମୋର ବାହାଘର ହବ ଖେଳରେ ଓହୋ ଖେଳରେ ହଁ। ଆସ ଆସ ଦେଖିବ କେତେ ମଜା ଲାଗିବ ଆସ ଖେଳଟା ଖେଳିବା ମୋ ଧନଟା କନ୍ୟା ହବ ମୁଁ ବର ହେବି ଆମ ଦି ଜଣଙ୍କର ବାହାଘର ହବ ଆରେ ଧନ ପ୍ରଥମେ ତୁମ ମାତା ପିତାଙ୍କ ଘରେ ତୁମକୁ ଛାଡ଼ିବାକୁ ପଡ଼ିବ ତାପରେ ଏଇ ମାଣିକଗଡ଼ ରାଜ୍ୟର ଜନପ୍ରଜା ସହିତ ମୁଁ ବର ଯାତ୍ରୀରେ ତୁମ ଘରକୁ ଯିବି ବାଜା ବାଜିବ ବାଣ ଫୁଟିବ କଣ ହେଲା କାହିଁକି ଭୟ କରି ସେଇ ଲୋକ ବାହାଘରର ବାଣ ଫୁଟେଇ ଦେବ ନାଇଁ ଫୁଟାଇବନି ଆରେ ଦେଖେ ଭାଇ ବାଣ ଫୁଟାଇବନି ନା ଜମା ଆଉ ଫୁଟାଇବନି ପରା ହଁ ଆସ ଅଧନ ରୋଷଣୀ ଚାଲିବ ଆଗ ପଟରେ ମୁଁ ଲୁଙ୍ଗି ଡ୍ୟାନ୍ସ ମାରୁଥିବି କେତେ ମଜା ଲାଗିବ ଆଉ ମୁଁ ରାଜରେ କନ୍ୟା ହେଇ ମୋଟକୁ ଡାକିବେ ତାପରେ ମୁଁ ଓଟଣା କରି ଏମିତି ପାନେ ଦେବି ଜୀବନରେ ଆଉ ଖେଳ ଖେଳିବାର ନା ନ ପୁଲି ଶଳା ଆମେ ସମସ୍ତେ ମିଶି ଗୋଟିଏ ସୁନ୍ଦର ଖେଳ ଖେଳିବା समझते नहीं नहीं कहूच मुझे कही दौची जदि मो सहित न खेल ना ये जगह चढ़ी कुआड़े जीविनी हाँ एटी बसिकी जगी रही
थोड़ा हरम चदा पागल बिलुआ है पाख मोर शिकार छड़े ना चेष्टा कर हाँ कौन कहलु छोड़ा खेल खेलबू आज ते मृत्युर खेलटा खेल छोड़ा এই দেখ এই দারুয়া কর করে তো বেকটা কেমিতি কাটছে ছড়া এই দেখ बुझारे सलाटा को भलो भाव बुझा जहाँ मन को आसुचे ता कर दउछ केइटे तले पका अबे बाबा ताको तले थई दे आमे समस्त सांग होई खेलिबा सतरे के कागु मारी बनी हिली पर तले पका तुम्हें माने मते मारू थे आउ मारी बनी हिली पर मारी बनी मुद्दे को तले पका मते मारियो परा नहीं मते मारियो तबे मारबे तले पका तुम आसी ना से पापी मो हरी कलंक दाग लगे था बाबू मु तुम पाखे चिरा ऋणी ए ऋण के सुझी पारि ना आम खेलु नथिलु कौन है तुम्हें जड़े झील को भल पाच ए बाबू केते भल पा मुना मंजली को ए मुना मंजली को एते भल पाए ए बाबू भल पाई काण करबा भल पाई काण करी तुमे किछ जानी ना ना देखो मंजली को भल
पाउछ अंजलि तो भला पाउछ ଆଉ ଅଞ୍ଜଳି ଆମର ବାହାଘର ହବ बागर ई बाबू बागर हेला परी ବାହାଘର ହେଲା ପରେ ନା ନା କହିବିନି ई बाबू तुम्हें तो न कहबा तार केमे जानबी ତୁମେ କିଛି ଜାଣିନ ना ତୁମେ କାହାକୁ କହିବନି काकू कहबी नहीं ହଁ ମୁଁ ଅଞ୍ଜଳିକୁ ଭଲ ପାଉଛି अंजलि तो भला पाउछ ଅଞ୍ଜଳି ଆଉ ମୋର ବାହାଘର ହବ बागर हबा ଆଉ ବାହାଘର କିଛି ଦିନ ଗଲା ପରେ बागर किसी दिन गला परी ବାହାଘର କିଛି ଦିନ ଗଲା ପରେ ଆମ ଘରେ ଦୁଇଟା ଛୁଆ ହବ ମତେ ବାପା ବୋଲି ଡାକିବ सतरे बाबू तुम्हें इतने समय देखी चलछ एले मु कौन कहते कि तुम घर कौटी ଆମ ଘର हाँ हाँ ମାନେ ମୋ ନିଜ ଘର तुम निज घर ଆମ ଘର ପଟ ଘର बड़े बड़े घर तुम घर किए चलती तुम माता पिता भाई भौणी तुम परिचय देवा पड़वा ଓ ମୋ ପରିଚୟ हाँ ମାନେ ମୋ ନିଜ ପରିଚୟ निज परिचय ଆସ ना मुझे ଆସ ନା जीवनी ଆସ ନା ସେଇ ଲୋକଟା ଦେଇଥ ई बाबू मु ताकू काटे मारबी जे मु तुम कहूची तुम्हें देवा पड़वा କାହିଁକି ନା ଆମେ ସମସ୍ତେ ଗୋଟିଏ ଘର ଲୋକ ए बाबू मु केमिति जानबी जे तुम्हें समस्त गोटी गालो कबली ଏଇ ଦେଖ ଅଞ୍ଜଳି ମତେ ଡାକିଲେଣି ଖାଇବା ପାଇଁ ଏ କାଲି କଥା ହେବା ମୁଁ ଯାଉଛି ए बाबू ऐ सुनो तुमको ऐसा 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 ଚାଲି ଯାଉଛ ତୁମ ସହିତ କଥା ହେବିନି କଟି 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 ରୁହ ବାବା ମୋ ସାଙ୍ଗ ସହିତ କଥା ହଉଛି ରାଗିଗଲ ନାଇଁ ଅଞ୍ଜଳି ନାଇଁ ନାଇଁ ଯାଉଛି ବାବା ରୁହ ए सच में जी मालो देखलो से बाबू देखी बाबू कितनी निरीह हाँ तो से असली आम जीवन रख कर चली गले साक्षी हालो जी माँ जिते कहला पर भी से तांका पछ कहलेनी आलो जी माँ हाँ तुम्हें कौन सतरे जानी पालनी कौन ए जी माँ हाँ से बाबू को देखिला पड़ लाଗୁଥିଲା ना से जने पागल बोली नालो साक्षी से पागल नहती नाई मो से बाबू जने पागल हाँ ए जी माँ से बाबू जने पागल डालो नालो साक्षी से पागल नहती ए साक्षी माने जी मालो जदि से बाबू पागल होइथांते तारे हमको बंचबाको आसी नथांते रे साक्षी हाँ तो ए साक्षी जी मालो जेते बेले मैं ताको प्रथम थर देखिली ना सतरी ए मनटा केमिति केमिति जाइछला साक्षी माने काहे किलो काहेकि ना आमर पूर्व जन्मर संपर्क चिपुर मते लागिछि ये माँ ए जी माँ हाँ तुमक बोधे प्रेम हो जाइछिलो ए माँ एक प्रेम कह जाए हाँ परा सतरे सखी मते प्रेम होइछि हालो ताले केमिति करिबालो से बाबू को खोजबाक जीवा ताले आसलो आमे समस्त मिसिकी से बाबू खोजबाके जिबा हाँ परा